बाबू, गुंजन खातर रिश्ता देख के आया। रिश्ता देख के आया हूँ? म्हारा आगे जिक्रा भी नहीं करया, हैं? कौन सा गाम का है छोरा, के करे है? नू बता, तू चौधरी लाग्या के, तेरे बाबू ने भी लेके जा सके था। बाबू की खाट में तो उठण की आसंग कोनी, यो जागा रिश्ते देखण। फिर क्या हो गया? भाई सै, देख आया, इसने भी अच्छा ही रिश्ता देख्या होगा। मेरे ती तो रुलिया ने बताई थी, न्यू न्यू छोरा है, प्राइवेट लाग रहा है, सरकारी तो सै कोनी, 1.5 किल्ला है, दो भाण भाई है। परिवार ठीक सै ना? परिवार एक नंबर का, जैन मैन जम्मा। चलो, तन्ने पसंद कर लिया, कोई दिक्कत कोनी। फिर गुंजन ने कद देखण आओगे अगले? ऐतवार ना कह दे, मिला ऐतवार ना आ जावांगे। और वो मांग मूंग वाली बात भी बता दिए। किम्मे कोन देणा बाबू, नू बोले अगले सुक्की छोरी लेके जावांगे। छानबीन करी है के किते, सच्ची नौकरी करे है कि नहीं छोरा? इसका मतलब तो बाबू मेरे पर विश्वास ए कोनी, मैं गलत रिश्ता देखूंगा मेरी भाण खातर। और नू विश्वासण हो रही है, ब्याहणी तो है ही। फिर भी बेटा, मैं ठीक ठाक होंदा तो तेरे गेली जांदा, दाऊं तसल्ली करदा, फिर रिश्ता करदा। तू इब बाळक सै, तन्ने इतना ज्ञान कोनी। मन्ने तो नू लागे बाबू, तन्ने मेरे पर जम्मा ए विश्वास कोनी। विश्वास की बात ना है, बड़े बूढ़े जो हो ना, उन्हें तजुर्बा होवे है, दुनियादारी देखी होड़ी होवे उन्हें। ठीक सै तो, जै ना यकीन तो थम देख आइए रिश्ता, मैं टाल करता हूँ। ना, ना। टाल की कौन सी बात है, छो में आ जा है यो तो। कह दिए भाई, आ जाएंगे एतवार ने देखण। ठीक सै, छोरी तो ब्याहणी है। फिर मैंने सोचो था, इसका यो कॉलेज पूरा हो जाए एक बार, 5-6 महीने रह रहे हैं। कॉलेज किस तरह पूरा होगा? ब्योंत सै कोनी, और पढ़ाई पे कितना खर्चा लागे है, थमने बेरा कोनी के? किसा छोरा देख के आया है, नौकरी लाग रहा है, तड़का ने नौकरी आले मुंह भी पाड़ेंगे, फिर के दे देगा? सै तेरी गुंजाइश? मेरी गुंजाइश कोनी, जद्दे इसा रिश्ता देख के आया हूँ, थोड़ा अपना ही फायदा होगा। अपना के फायदा होगा? छोरी का ब्याह में तो घर तै लाग्या करे बेबुद्धि का माणस। भगवान ने सारी बुद्धि तो तेरे ते दे राखी है, हम तो बेबुद्धि के छोड़ राखे हैं। इसा बिचौलिया टोहया है, लाख 2 लाख का अपना ही मुनाफा होगा। लाख 2 लाख का फायदा अपने क्यां का होगा? और बिचौला, मेरे किमे थारी बात समझ में ना आई जी। जद्दे तो कहा करें, लुगाइयां का दिमाग घुटन्यां में होया करे। अरे पागल, इसा घर में रिश्ता करके आया हूँ, जड़ै अगली की कदर भी कोनी हो और रुपया का भी मुनाफा होगा। मतलब गुंजन का मोल करो हो? अरे मोल क्या ना, अपनी तो ब्याहणी सै। कड़े ब्याहणी है, जब अगले रुपये देंगे तो इसका मतलब ये हमने बेच दी, उन्हें खरीद ली। फिर क्या हो गया, तेरे के दिक्कत सै? मेरे तो किम्मे दिक्कत कोन्या, पर अपना रुपये धेली देख लिए। अपना अकाउंट में आ जाएंगे तड़का परसों में। और बात सुन, एतवार ने देखण ही आऊंगे, दाऊं खातिरदारी करिए उनकी। खातिरदारी तो करूंगी, जब 2 लाख रुपये मेरे खाते में आओगे, 500-700 रुपया लगाने में के जोर आवे है? वा बात कोनी। तो? माँ बाबू ने नू महसूस नहीं होना चाहिए कि अपन मोल करया है। अच्छा, कोनी बेरा पाट्या। पर जब उसकी कदर ना हुई आगे जाके ना, और जब उसने बेरा पाट गया और उसने माँ बाबू तै बता दी, फिर तेरी देही रंगड़ गई। पागल हो रही, किसने बेरा पाटा था? और ब्याह था पाछे, अपन ने के बेरा अगला किस तरह रखा, किस तरह नहीं, कोई मतलब कोनी। ठीक सै, मैं तो पराई जाई के कहूंगी, तू तो उसका सागा भाई सै। ठीक सै, जा, किमे मीठा बना ले अपने जाके। क्यां का मीठा बना ल्यूं? क्यों, घर ना दाणे ने सामड़ गई? तो मीठा क्यां खातर बना ल्यूं, किस खुशी में बना ल्यूं? रे, इतना फायदा होना रे, मीठा भी। फायदा होएगा जद, बात कह तो किमे ना होए, अकाउंट में आण दे। चाय बना ले जाके, वा तो मीठी सै। तो नहीं बनाती, मैं थोड़ी देर फोन चलाऊंगी। महारानी, कड़े चली टोकनी लेके ना? भाभी, पानी लेके आऊँ। डूब के मरेगी के? पानी का तो बहाना है। उड़े टंकी पे जाकर 2 घंटे बैठी रही है, जब तक सारा घर का मैं काम कर लूंगी। आके ना खा लिए, और तो किमे तन्ने काम नहीं, कर लिया कर ना बुसासा थोबड़ा की। घर में बहू, के बोलने लग रही छोरी ने? शर्म आवे तने? मन्ने क्यां की शर्म आओगी? शर्म तो इसने आनी चाहिए। अरे इसने काम क्यों ना सिखाती माँ? तड़का ना पराए घर जाना है, झाड़ू, पोंछा, रोटी, बर्तन, ये क्यों ना सीखती? के काम कोनी आता इसने? कॉलेज में जान ते पहले सारा काम करके जा है, आवे सारा खिंडा पावे है। या ए छोरी करे और कौन करे है? किमे ना करती, थोड़ा मोड़ा कर दे, उसे में एहसान कर दो हम माँ बेटी। आगी समझ में? और के एक कोणा पकड़ कर रोण बैठ जाओगी, इसका अलावा थमने आता ना किमे भी। भाभी, जितना म्हारे तै काम बणै ना, उतना तो हम सारा करां हां। अर रही बात, सुबह कॉलेज में जाती हाण भी रसोई का निपटा के जाऊं और आके भी घर का काम करूं हूं। तू के करे है कॉलेज में जाके? बोल। पढ़ाई करूं हूं। के करेगी पढ़ाई करके ना? आगे जाके तो ना गोबर गेरना है और घर का काम करना है, यो ही सीख ले। के बात है? और जो तेरी साल भर पढ़ाई की रह रही है ना, वो ही साल तेरी भर इसमें रह रही है। टपा देंगे इसने, के है? इसके लिख रखी है के? क्यों झाड़ू पोछा करना है? पढ़ लेगी, अपने पैरां पर खड़ी हो जाएगी। माँ, तन्ने भी बेरा है, जड़ै इसका रिश्ता होया है, वे माणस किसे हैं, उन्नै पढ़ाई तै मतलब कोन्या, उन्नै काम चाहिए। बेटी, फिर भी इंसान अपनी कोशिश तो करे ना, हिम्मत तो ना हारता, और या वो ही करण लाग रही है। किमे ना करती या, मेरी माँ ने इसने घर का चूल्हा चौका सिखा दे, किमे ना धरा काळा अक्षरां में। भाभी, मेरे माँ बाप पढ़ावैं हैं, ये रुपये लगावैं हैं, तो तेरे के आट लाग रही है? तेरे आगे तो हाथ ना पसारती मैं। हाँ, तन्ने इस बात का तो बखूबी बेरा होगा कि तेरा बाप बीमार रह है और तेरी माँ वो बजाज फाइनेंस में लाग रही है। तेरे किमे समझ में आता हो तो तेरी कॉलेज की फीस और तेरा बूंग हम भरां हां, म्हारी कमाई तै जी रही है। तो बेटी, नू क्यां तै बोलण लाग रही है? सही बोलूं। इसका भाई लाग गया है वो। पकड़, टंकी पर तै पाणी लिया जाके ना। भाभी। जा आगे देख के। जा, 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 गलत ना कहती किमे। चल मेरी गेल्यां, पोछा लगाइए। मन्ने कॉलेज में जाना भाभी। कॉलेज में बाद में जाइए। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। सुना। बढ़िया। एक रिश्ता आ रह्या हाथ में है मेरा, ला बेबे का करवा दूं। मन्ने तो बेबे का रिश्ता कर दिया। रिश्ता कर दिया? तन्ने जिकरा भी कोनी करया। जिकरा के करणा हो था, भाण मेरी है, ब्याहणी मन्ने है। फिर कौन सा गाम में करया तन्ने? मोखरे करया है, बता के बात? मोखरे करया है? अच्छा रे, मेरे आली बेबे भी ओड़े ब्याह रखी है। अर कौन सा पाना में करया है? भाई, पाना पुन्ना का तो बेरा कोनी, एक शिव जी का मंदिर है बड़ा ए, ओड़े करया है। चलो, वो तो घर परिवार बढ़िया होगा ना? अरे जेनविन परिवार है, जम्मा नू दहेज के जम्मा लोभी कोनी। देख भाई, वाए बात सै, जांच पड़ताल कर लिए, गुड्डा गुड्डिया का खेल कोनी, छोरी ब्याहवां, कदे आगे दुखी पावे। अरे संदीप, तन्ने मेरे पे भरोसा कोनी, मैं इसा रिश्ता करके आऊंगा? अरे भरोसा वाली बात कोनी कहंदा मैं, फेर भी भाई, नू अपना तो फर्ज होवे है। ठीक सै, तन्ने बता दी अक तेरी बेबे उड़े ब्याह राखी है, इबकै तो जाके कोनी आया, इबकै जाऊंगा ना, तो मिलके जरूर आऊंगा। और के भाई, इबकै जाके आइए ब्याह तै पहले, अर सारी जांच पड़ताल कर लिए। क्यों, वो बटेऊ सारी बता देगा, किस तरह के माणस हैं, के कमी है, कितनी जमीन है, के कारोबार करे हैं। ठीक सै संदीप, जा आऊंगा, इब मन्ने थोड़ा तावळ सै। चलो, ठीक है भाई। चाची, थमने तो गायां की डेयरी खोल ली है, फिर या भैंस क्यों राख रखी? बेच दो इसने। अच्छा, ठीक सै, आओ तो किसी मुल्ले तै दे दिए ना, कोई दे दे, सस्ता मोल लाग जाता इसका। इसी हो रही है या सुक्की सी। ए, ठीक सै चाची, कर ले काम। क्या हो गया? बहू, बात करनी थी। मैं नू कहूँ थी, वो गुंजन का ब्याह ना 2 महीने रह गए। तो वो सूट साट सिमवाने थे। सिमवा लो फेर, नाटा कौन है? बेटी, सिमवाऊं तो जब गी ना, जब थम सूट ल्या के देओगे, जब ए नेप दे के आओगी छोरी। अच्छा, ला के भी हम ही देवां, माँ बाप सो थम, ल्या के दो। अरे कितना करूंगी मैं, तेरे बेटे की 50-60 लाख रुपए तनख्वाह कोन्या, अर 10-20 हजार रुपए ले ले हैं, जिसमें तेरे खसम की दवाई, तेरी दवाई, घर का खर्चा, के के करूंगी? दवाई? म्हारी भी तो पिलसण आवे है। हाँ तो दवाई तो उनने में तै आण लाग रही है। नू कर माँ, पिलसण में तै दवाई लिया और उसे पिलसण में तेरी छोरी के नए नए सूट पड़वा दे। कौन सी दुनिया में जीण लाग रही बेटी तू? 2-4 हजार में के होगा? म्हारी दवाइयां का ही खर्चा कम पड़ जा हूँ मैं तो। तो म्हारे पे कोन्या, थारे पे लाया जा तो ल्या द्यो, और म्हारा जिसा ब्योंत होगा, हम ल्या दांगे। बात भी तो लेके आओगी तेरे भाई, कह दे मामा ने, पहले दे देगा सूट, कम तै कम तेरी बेटी सिमवा तो लेगी। शर्म आवै के तन्ने, के बोलण लाग रही है तू? मेरी बेटी के सब किमे है, माँ बाप भी है, भाई भी है। म्हारा फर्ज बणा है ना, वो करणा चाहिए हमने। उनतै पहले ही कह दूँ के मैं, हैं? के कहूँगे, थारे धरती में टिक रहे हैं। फिर करो, मन्ने क्यों बतावे है? और मन्ने क्यां की शर्म आऊगी? मेरी के छोरी भाजगी? कती ये लखण कोनी बोलण का तो, तेरी ननद है वा, अर एक ए सै। हाँ, तो और डिम्पल उसका भाई है, वो कमाण लाग रहा है इब्बे, उसने करणा चाहिए, तन्ने उसमें साथ देणा चाहिए। तू दूर होण लाग रही है, के साथ देवे तू? तो मेरे ऊपर मुंह ना धोवे। मेरी अगर ननद सै ना, मेरे तै गुंजाइश होगी ना, पांच सात तेल मैं आपे कर दूंगी उसकी, और अपनी मर्जी तै करूंगी, बता के कोनी करूं। और रही बात तेरे बेटे की, तो मेरे आगे रंडी रोवण ना रोवे, जा तेरे बेटे तै कह, उनका मुंह फूक। सही कह है। सब कहे बहू, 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 बहू। काम भी करे, धंधो भी पीटे, और फिर बहू सुणे थारे पे। क्यों? लेके खा रख्या थारा? ना, तू काम ना करेगी तो कौन करेगा? तेरे तै घणा काम तो मेरी बेटी कर दे है। जै तू काम करती ना, तो नू बण ठण के ना घूमती। अच्छा, तेरे यो सिंगार भी अटके है। मैं नू कह री तेरे बेटे का नाम कही करती होंगी। और रही बात तेरी बेटी की, काल चली जाओगे सासरे, फिर देखूंगी घर में धंधा कौन पीटेगा। कर ली तेरे पे हो जितना। म्हारे करम फूट मेरी बेटी करे, मेरी बेटी करे, तेरी बेटी राणी होगी। कौन सी घड़ी में पल्ले पड़ी थी बहू म्हारे। ए किम्मे ना चाची, मेरी सासू की तो आदत हो रही है। जब तक या छोरी आड़े तै ना टपे ना, जब तक या नू ही खून पीवेगी मेरा। माथा खराब करना इसने तो। के बात होगी गुंजन, किमे उदास सी हो रही है? कोई कोई दिन जा है, इब मैं कॉलेज में कोनी आ पाऊँ। के बोलण लाग रही तू? इबे तो पेपर भी कोनी होए हैं, अर तू या बात कहण लाग रही है। हाँ तो फिर के कहूँ, घर क्यां ने मेरा रिश्ता तय कर दिया। फिर रिश्ता ही तो तय करया है, ब्याह थोड़ी करया है। कॉलेज में तो आ ही सके है। भाई भाभी नाट गए, के हम आगे पढ़ावां कोनी। तो क्यों, क्यां तै नाट गए? कोई कारण भी होगा। नू कह खर्चा कोनी लागे, जो भी खर्चा लागे वो ब्याह में लागेगा, छोड़ दे पढ़ाई ने। तो पीसे की जरूरत सै तो मेरे पै ले ले, एक दोस्त दूसरे दोस्त के काम तो आ ही सके है। ना राजवीर, मैं तेरे तै रुपये क्यूकर ले सकूं? अरे मैं दोस्ती का हक तै दूं हूँ, अर तेरे पै हो ना, जब मेरे उल्टे दे दिए। फिर भी मैं ना ले पाऊँ। तो एक काम कर ले, एक रास्ता और है। बता। तेरे धोरै पीसे आ जाएंगे। वो क्यूकर? चल, मैं बताऊंगा तन्ने। हाँ ताऊ, या छोरी थारे ऊपर बोझ हो रही है के? न्यू क्यां तै बोल्या बेटा, क्यां तै बोझ हो रही है? सही बोलूँ हूँ, आँख मीच के तमने रिश्ता तो कर दिया, किमे जांच पड़ताल तो करनी थी। जांच पड़ताल? करे राखी है, जद तो रिश्ता करे आए हो। क्यां की? ओ तो मेरी बेबे ब्याह रखी है, अर इसने बताई, तो मन्ने बेबे तै बूझी, ओ तो ताऊ लव मैरिज कर रहा है, अर एक छोरी है। किसी बात करे यार संदीप, छोरा तो इसा लागे कोनी था। भाई, लगदा बेशक ना हो, पर तू घणा स्याणा बन गया, इतना आँख मीच के रिश्ता कर दिया। और हम के कहां थे इसने, न्यूए तो कहां थे, बालक तो बालक के भाजेगा। फिर इतना बड़ा धोखा, कम तै कम छोरे ने जिक्रा करना चाहिए था, उनके माँ बाप ने बतानी चाहिए थी या बात सै। अपनी बात कौन बतावेगा जिसमें कमी हो? जब तेरे में कमी हो, तू मेरे आगे बता देगा? तो पहला ही ब्याह हो रहा तो म्हारी ने क्यों डोबण लाग रहा था वो? वो तो यो डोबा है। ये के डोबे है? इनने के बेरा है? अब तेरे भीतरले पेट में के बात सै के नहीं, हमने के बेरा? ए घर घर सै, किल्ले हैं वो राखे बेच, ठीक सै, अर कर्जा है। तो संदीप, 1.5 किल्ला बतावें थे। किम्मे कोनी। डिम्पल। ठीक सै। सही कह संदीप, तन्ने छोरी बोझ लागदी हो तो म्हारे ती बता दे। तो किसी बात करण लाग रहा बाबू? बोझ लागे सै ना। माँ, तू तो उल्टी बात करे है। अरे सुन। टेम तै बेरा पाट ग्या संदीप, बहुत बढ़िया करे तन्ने। यो रिश्ता दे तोड़, किम्मे कोनी बिगड़ रहा। ठीक सै। रिश्ता तो टूटेगा भाई, रह के गया? अगला मुंह फोड़ के जवाब दे दो। वो तो म्हारी बेइज्जती होंदी पाछे, बेरा पाट्या पाछे। इबे किसे ने कोनी बेरा पाट्या गाम में, मन्ने मन्ने बेरा पाट्या है, मैं किते जिक्रा कोनी करूंगा। अर देख के रिश्ता किते बढ़िया ढंग तै, अर कर दियो छोरी का ब्याह। ठीक सै, कर दें संदीप, धन्यवाद तेरा बताण का। धन्यवाद है, स्याणे तो बण जाओ, किसे तै बूझ्या करो। तू घर का बड़ा बेटा है, कद जिम्मेदारी लेगा? ना तो टेम पै हमने संभालदा, ना उस छोरी ने फीस के पीसे देंदा। अर इब रिश्ते की बात आई, वो तन्ने सही ए काम कर दिया। ओ बाबू, मैं तो जमा नकारा हूँ, नालायक। थारे पै जो बणै ना, वो कर लिया करो, मैं थारे आगे ना पाछे। अपनी दवाई ना अपने आप ले आइयो, करा भलाई मिले बुराई। चालो नी खड़ा होकर ना। इसा तो किमे थमने करया भी कोनी। ना, ना, किमे ना करया। हैं? यो एक काम अपनी मर्जी तै करया था। तो हो जा गलती इंसान तै, नू थोड़ी होया करै सुणा दे। छोड़ो ना गलती, के थमने जानबूझ करी है? अर फीस फास जो भरणी हो ना, भरवा दियो थारी। मेरा बस बना रखी, हम किमे करांगे, आपे कर लियो। पहले दिन के आपे करण लाग रहे हाँ। ये तो नू सोच रहे हम इनके बिसरे हाँ कती। नाम के बेटा बहू हो थम, फर्ज कद निभाए थमने। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। आना जाना। इब क्यां खातर रोण लाग रही है? हम मर गए के? अरे थोड़ी बेइज्जती करवा दी इब तने म्हारी, और के करवा के मानेगी? अभागण सै तू इस घर में, अभागण। जिस दिन तै पैदा हुई है ना, उस दिन तै खोटे पे खोटे होण लाग रहे हैं। नाटी थी मैं तेरे भाई नै, तेरे नाम तै मोटरसाइकिल ना कढ़वावे, वो कढ़वाई, उस दिन उसका एक्सीडेंट होया, वो पांव तुड़वाए बैठा। और आज इब तेरी सगाई कर दी, इब म्हारी बेइज्जती होगी। तू ना किसे जोगी भी। और तेरे बाप गेला सुन ले, हो लिया सै म्हारा फैसला। मेरे लेकर जब दवाई तू ल्या, चाहे तेरा बाप खुद ल्या, हम हो लिए न्यारे, घर में कट्ठा दिखांगे। तेरा जी करे उसे ढाल गू खा। भाभी, के बोलण लाग रही है तू? सही बोलूं हूँ, गलत के बोलगी मैं? और थारे करते करते हमने बुराई मिलण लाग रही है। हमने ऐसा कर के दिया? म्हारी दो रोटी भारी हो रही है के थारे ऊपर? हाँ, मेरे नै भारी हो रही है। अब तक तो किम्मे ना करा थमने, इब आप करके खाइयो, बेरा पाट जागा। पर कम तै कम बाबू की हालत तो देख ले, वो इस उम्र में कित कमा के लेके आवेगा? इस उम्र में ताने बड़े दे दिए उसने, नू शर्म कोनी आई। ले बालक तै गलती हो जाया करे, सीटण बड़े जोर के सुणा दी तेरे माँ बाबू ने। उनकी तरफ तै भाभी मैं माफी मांगू। कोई जरूरत ना माफी मांगण की, जड़ै मेरा आदमी की बेइज्जती होवे, उड़ै का पाणी भी कोनी पीऊं मैं। तो वो आदमी इनका बेटा था भाभी, तेरे ब्याह होण तै पहला। हाँ, ये बात भूल जाए के तू? तो या बात तू भूल गई के? तेरे भाई ने जो फैसला लिया, गलत कोनी लिया था। अरे माथे पे थोड़ी ना लिख रही थी, छोरा ने देख का है कि उसका छोरी सै एक। तो फिर भाभी, इसमें मेरा दोष थोड़ी ना है। तेरा ही दोष है, और किसका दोष है? सारे काम तेरी वजह तै गलती तो होवे है, एक भी काम सीधा ना हो, सारे उल्टे होण लाग रहे। अरे ना मेरे तै बोलण की जरूरत, ना मैं तेरी भाभी लागती, करो मरो चाहे किम्मे भी जाओ। अरे तेरी ना फुल छूट सै, चाहे तू कॉलेज में पढ़िए और चाहे अड़ै रह के मेरे लेके किसे गैल भाज जाइए, खूब बेइज्जती करवाइए। मैं तो गाम राम ने भी कह दूंगी कि मैं संबंध कोनी थारा म्हारा, जड़ै काल भाज दूं, आज भाज जा। इसे संस्कार मेरे बाप ने दे ना रखे भाभी। बेरा सै किसे संस्कार सैं तेरे में। कोई बात ना भाभी, थप्पड़ का अर मुंह का थोड़ा ही बिच्चा सै, तने बेरा पाट जाएगा और हमने भी। हमने तो बेरा पाट रहा है जो तुमने म्हारी बेइज्जती करी है, बेरा तो थमने पाटेगा। कटोरा लेकर डोलोगे गाम में, भीख कोनी मिलेगी मांगे तै। असली बात तो भाभी या है, हम अपने भाई के घर ने उजाड़ कोनी सकते। ना तो तन्ने ही बेरा है, तू अपने गिरेवान में झांक, तेरे में कितनी कमी है। झांक रख्या है, कमी गिणवाण की जरूरत कोनी। अर ये जो भाई शब्द तेरा मुंह तै बोलण लाग रही ना, अच्छा कोनी लागदा। दुख जाएगा, सुख आएगा, करेगा जो भी भलाई के काम। श्याणा, चिंता ना करो, आप ठीक हो जाओगे। कोनी ठीक हूँ मैं। ए बाबू, इतनी जल्दी थोड़ी ना हिम्मत तोड़ा करें। आप ही तो कहा करते हैं, हिम्मत का तो राम हिमाती हो है। हे बेटी, मन्ने मेरा बेरा पाट गया, मेरी हालत ज्यादा खराब है। क्यां का बेरा पाट गया बाबू? और तू नू कह था, तू बिना ब्याह ही ना मरूं, और इब तू नू कह मैं तन्ने छोड़ के जाऊंगा। देखिए माँ। ये दो दिन हो गए किम्मे ना खाया है। श्याणा, मैं नू करूँ, चाय बना लूँ, दवाई भी तो खत्म होगी, पीसे भी कोनी जो मंगवा दूँ मैं। माँ, दवाई मैं लेके आऊंगी। तू कित तै लेके आओगी बावली? काम थोड़ी करे तू। तो कोई बात ना माँ, किते छोटा मोटा काम तो मिल ही जाएगा। हे बेटी, तन्ने दुखी होण की जरूरत कोन्या, हो जाएगा मेरा आराम। बाबू, इसमें दुखी होण की बात कोनी, तू बाप सै मेरा, बेटा त्याग सकै तन्ने, बेटी नहीं। तो बेटी, तू के काम करेगी, कौन काम? मन्ने चाहे बाबू किसे घर में पोछा झाड़ू मारना पड़ो, मैं तेरी दवाई लेके आऊंगी, मन्ने कह दी ना। अच्छा। ना, तन्ने बाहर जाने की जरूरत ना है। माँ, मन्ने थारी भतेरी सुन ली। भाई भाभी ने जितनी म्हारे ऊपर चलानी थी, चुपचाप मन्नै उनकी सुणी है अर घर में चाली भी उन्हें की है। पर इब वो म्हारे तै न्यारे होगे, उननै एक बात कही, तम म्हारे लेखा मर गए, हम थारे लेखा मर गए। तन्नै ना बेरा, या दुनिया बहुत जालिम है, लाचारी का फायदा ठाया करे। अरे बेटी, सही कहे तेरी माँ, के बेरा के के नाम जोड़ेंगे लोग तेरे। बाबू, नाम जोड़े तै इंसान कदे खराब नहीं होता। जब इंसान अपनी आंख्यां तै देख ले ना, उसमें कमी हो है। अर तेरी बेटी के इसे संस्कार कोनी। दुनिया ना मानती इन बातां नै, बावली हो रही है तू। दीन ईमान ना है दुनिया के। तो माँ, म्हारे घरां कोई नाज कोनी गेर के जावे, कमाणा तो हमने पड़ेगा। तेरे बात समझ में क्यों ना आती? स्याणा, समझाओ नै छोरी नै। तू समझ ले माँ इस बात नै, बाबू नै परेशान ना करे। अगर इसमें इतनी हिम्मत होवे है, तो मन्नै बाहर कमाण खातर ना लिकड़ना पड़े। तो डिम्पल बैठा है, जीवै तेरा भाई। वो भाई कोनी, भाई के नाम पर धब्बा है माँ। उसका तो नाम लेवे मत ना तू। बात कर लेण दे तेरी माँ नै। मैं बात कर लूँ एक बारी। सही कहा बाबू, इसनै कह दे, उसके पैरां में पड़ जाएगी और भीख मांग ली हाथ पसार के कि बेटा, तेरे बाप की जिंदगी मेरे हाथ में डाल दे, मन्नै रुपये जरूरत सै। उन्नै नहीं दिखता बाबू। ये गैर थोड़ी है, अपने हैं। माँ, जो न्यारे होके बैठ गए ना, वो गैर ते भी भूंडे हैं। म्हारी खातर तो पड़ोसी हैं। ना, मन्नै उम्मीद है डिम्पल ते। दिव्या। क्या हो गया? बेटी, डिम्पल कित जा रहे हैं? मेरे आगे ही रो दे, वो भी रोण लाग रही है। उनने क्यां की भड़क देगी? और थारे तो 10 बर नू कह दी, थम न्यारे और हम न्यारे। फिर तू क्यां खातर रोणा पटक्या कर म्हारे आगे आके ना? और कित जावांगे बेटी, तेरे बाबू की हालत बहुत घणी खराब हो रही है, ऊपर तो दवाई खत्म होगी। तो फिर म्हारे तै ना कहवे ये बात, हालत खराब तो अपनी बेटी के आगे जाकर रो। वा तो उत्ते बैठी है, हाथ जोड़ूं तेरे आगे, उनकी दवाइयां के पैसे दे दो, हम आपे ले आवांगे। ना तो मेरे आगे हाथ जोड़ने की जरूरत, ना मेरे धोरै रुपया। ठीक, जा, बीमार सै तो अपणा नै दिखाओ किते, कि तेरी बेटी नै कह कमा के ल्याओगी। जै कहवे है तो तेरे पैर पकड़ लूंगी। मैं उनके बिना कोनी रह सकती। अरे, म्हारी बेटी भी कुंवारी बैठी है। चली जा माँ यहाँ तै। मेरे पैरां में किमे कोन्या। इसतै बढ़िया तो यो ही होगा कि तो अपणा बुड्ढा नै बढ़िया जगह दवाई दिवाओ, ना तो उसकी सेवा पाणी कर। कित तै दुआ दूं? टूम टाम भी कोनी जो गिरवी धर के नै ले आऊं मैं। बेटी, थारे पे आस है मन्नै तो इब। मत रख आस, तोड़ चुकी तू उस आस नै। अर के कोनी करे उस घर खातर, एक छोटी सी गलती पे तन्नै तोड़ के बगा दिया। बेटी, जो बात होगी सो होगी, आगे तै किमे ना कहूँ थमने, बस इब की बार मदद कर दे। बस माँ, बहुत सुन ली मैंने, और मैं भी तेरे तै किमे कहना ना चाहती। तू चली जा आड़े तै। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। राम राम जीजी। राम राम। भाभी, या नू कहवै है कि एक आधे दिन तो मेरा काम ना चालता, पीसे की ज्यादा जरूरत है, तो रोज काम पा जाऊं के? कोई बात कोनी, इसमें तो मैं तो इससे पहले ही कहूँ थी, पर या नू कहा करती, मेरे पे टेम कोनी इतना। मन्नै तो देखो नू भी एक छोरी की जरूरत सै, तो तू रेगुलर कर ले। वा बात तो ठीक सै जीजी, पर थोड़ी मजबूरी पड़ रही है, भाई भाभी न्यारे हो गए और बाबू की तबीयत खराब है, तो दवाई पाणी तो चाहिए। कोई बात कोनी, देख मैं तन्नै पहले ही समझाया करती, तू तेरा खर्चा आराम तै काढ सकै है, तू रेगुलर काम कर ले, उरे बहुत काम सै। मैं कहूँ था ना तन्नै, नाटै कोनी भाभी। हाँ। ना देख, नाटूंगी क्यों, जरूरत मन्नै भी है और इतनी जरूरत तन्नै भी है। ठीक सै, तो तू रेगुलर आ जाया कर। ठीक सै। तेरा काम होगा, ठीक सै, और चिंता ना करे, तेरा काम बढ़िया चल रहा है। एडवांस मिल सके जीजी? दे देंगे, ना चिंता करे। बोल, कितना चाहिए तन्नै? 3000 रुपये। दे दे, ना चिंता करे, ठीक सै? धन्यवाद। ना, हाथ जोड़न की जरूरत कोनी इसमें। देख, तन्नै भी जरूरत सै, मन्नै भी जरूरत सै। अर भाभी, नू ना सोचियो फ्री में लेवै है, इसकी तनख्वाह मत काट लियो। चलो, वा तो देवर कोई बात कोनी, तनख्वाह मैं काट लूंगी, मैं भी तो घरे चला रही सूं इसे तो दुकानदारी तै। ठीक सै गुंजन, मैं जाऊँ हूँ, तू दुकान में काम संभाल, पाछै लेण आ जांगा, फोन मार दिए। राजवीर, बहुत बहुत धन्यवाद। आज के टाइम में कोई किसी की मदद कोनी करता, जितनी बिना मतलब के तन्ने मेरी मदद करी है। अरे धन्यवाद की के बात है, आपां दोस्त हाँ, कट्ठे पढ़न लाग रहे, अर मन्ने तो सिर्फ अपनी दोस्ती का फर्ज निभाया है। भगवान देखण लाग रहे राजवीर, मन्ने भी कदे इस काबिल बनाओगा कि मैं तेरी दोस्ती के काम आऊँ, है ना? ठीक सै, दोस्ती में बदले ना तारया करें। फोन मार दिए। ठीक सै राजवीर। दुख जाएगा, सुख आएगा। बाबू, मैं तेरी खातर दवाई लेकर आ गई। देख। दवाई लाई तू? हाँ, मैंने कही थी ना तेरे तै, मैं बहुत जल्दी इंतजाम कर लूँगी दवाइयाँ का। तो बेटी, तेरे पे पीसे कड़े तै आए? ओहो बाबू, तन्ने आम खाणे हैं, गुठली गिणनी है? दवाई ले और तगाजे तै ठीक हो जा। तो बेटी, बेरा भी तो पाटना चाहिए, दवाई तो महंगी भी बहुत आवै है। बाबू, मन्ने तेरा बेरा पाट गया, बिना बताए तेरे दवाई हजम कोनी होवे। वो एक आधी बै ना लिफ्ट लेके चली जाया करती बाइक बुइक पे, कदे मेरी फ्रेंड गेला, तो भाड़े भूड़े के रुपये मन्ने लगाए कोनी, थोड़े थोड़े जोड़ के ने अपने धोरे धर लिए। बेरा नी किस मुसीबत में काम आ जा, और भगवान ने मुसीबत अपने ऊपर गेर दी। और कोई ना, उसका हल तो हो तो गया, ले आई मैं दवाई। और ये दवाई ना बाबू 15 दिन की है, बाकी दवाई का इंतजाम ना बाद में फिर कर लूँगी मैं। बस तू मन्ने टाइम तै पहला बता दिए कि बेटी दवाई खत्म होगी। हाय बेटी, बेटा तो फर्ज भूल गया, अर तू पढ़े भी है और सारी जिम्मेदारी भी ठा रही है घर की। मन्ने पिछले जन्म में कोई अच्छे कर्म करे होंगे, तू मेरे घर में पैदा हुई। ना बाबू, कर्म तो मन्ने बढ़िया कर रखे हैं कि मैं तेरे घर में पैदा हुई। बेटी, अपने गाम समाज में छोरी जिम्मेदारी ठाया ना करे, ये फर्ज भाई के, बाप के, उनके होया करे। और आज मेरी वजह तै तन्ने दुखी होना पड़ रहा है। फिर बाबू, बेटी के बेटा तै कम सै? बेटा बरगी सै तेरी बेटी, तू चिंता ना करे। इब थोड़े दिनां मेरी पढ़ाई पूरी हो जाएगी और फिर मैं अपने पैरां पर खड़ी हो जाऊँ बाबू। नौकरी जब मिल जाया करे, अगर हम मेहनत करें ना, तो आपने बेरा इस बात का, भगवान फल तगाजे तै दिया करे। और तू भाई की चिंता ना लेवे, जो भी दिल में मलाल सै ना, उन्ने काढ़ के बगा दे। वो अपने फर्ज तै भटक रहा है। फर्ज तै भटक रहा है, मेरी आत्मा जले है। रोज झोले भर भर के ल्याओ हो, अर धोरे तै लिकड़ जा है, कदे हाल चाल भी ना पूछता कि मरे है कि जीवे है। कोई बात ना बाबू, वो उसका कर्म सै, अपना कर्म करण लाग रहा है। अर के बेरा तेरे नसीब में ना हो बेटे की सेवा, है ना, तो फिर क्यों पछताण लाग रहा है? हम तो तोड़ के नू बगा दिए, जणु कोई पड़ोसी हाँ। मैं समझ सकूं बाबू, ब्याह होए पाछे बेटी पराई कोन्या होती, बेटे पराए हो जा। या बात सही कहे। अर छोड़ इन बातां ने, वो तेरी माँ नू कहती रोटी खा के भी ना गई तू सवेरे। कोई बात ना बाबू, फिर इब खा लूंगी। कित सै माँ? तेरी माँ भीतर है। ठीक है। है खुशनसीबी मेरी। माँ! कहलाऊं तेरी बेटी, पापा तुमसे ही मेरी सारी दुनिया। डिम्पल। के बात होगी? बेटा, गुंजन आई ना है इब ताई। एक बारी देख के आ ना कित रहगी, सांझ होगी आज तो। फिर उसने थम देखो, थारी लागै वा किमे, हम तो न्यारे बारणे, न्यारे घर। हाँ भाई, न्यारा होण तै रिश्ते खत्म हो जाए के? तेरी भाण है वा सगी। बेरा हमने मेरी भाण सै, लेकिन म्हारा कोई लागा देगा कोनी। तो जो थारा रिश्ता है वो तो रहेगा ना। किसी बात करण लाग रहे बेटा? बात भी म्हारे तै बूझे है, थमने छूट दे रखी उसतै। बेटी, छूट क्यां की दे राखी है, वा पढ़े तो है। पढ़े है ना, तो आ जाएगी वा, हमने काम जाण दे। चल। भाई, वा कोनी आवे। क्यां तै भाई? उसके लक्षण ही दिखे थे। एक दो बार मैंने पहले देख ली थी, वा छोरे गेला मोटरसाइकिल पे बैठ के और जावे थी। ना बेटा, तेरे मुँह भड़ाका लग गया होगा। मेरी गुंजन इसा काम ना करे। भड़ाका कोन्या ताई, मन्ने एक दो बार पहले भी देखी थी वा। बैग बुग ले रही थी के? हाँ, बैग ले रही थी वा। ले, करवागी काला मुंह, रो ले बैठ के ना। या के रोगी? गाम राम में तो मुंह अपीन दिखाणा है। ना मैं किमे कह्या करती ना, बुरी लाग्या करती, असली चाली तू सै। बेटा, तन्ने अपनी भाण पे विश्वास कोनी, वो ऐसा काम कोनी कर सके। तो यो झूठ बोलण लग रहा है के? कर दिया उसने। तेरी आंखां पे पट्टी बंध रही है, खोल ले इन्ने। किमे कोन धरया, और जा, जाके बता दे उस बुढ़ड़े तै किमे सांस रह रही होगी, अटक जाओगी, मर जाएगा वो। ठीक सै भाई नीटू। ठीक सै भाई। या कमी रह रही थी, इसे दिन खातर न्यारे हुए थे के? या आजादी चाहिए थी के तमने? कम से कम म्हारे हाथ तले तो थी। सही करे था हम उसका ब्याह करके ना, पर ना, इनकी तो बेटी फिर ना कित की कलेक्टरनी है। तम ब्याह करो थे। तो के करा? धक्के मारो थे उसके। अब उसने के करया? के करया है? अरे मुंह पे ना काला थोप के चली गई वा। ठीक सै, चल स्याणी, अपना काम तो चलांगे। बेटा, हाथ जोड़ू हूँ, देख ले उस छोरी ने। मैं भी हाथ जोड़ू हूँ, मन्ने ना कहवै, म्हारी ओड़ की मरगी वा। इब देखण की भी कसर रह रही है? मैं तो इब आ जाण दे, दरवाजा बंद कर दूं, बड़ण भी कोन दूं भीतर। कल के सारे वादे आज टूटने लगे। माँ, बाबू, ले तेरी दवाई। माँ, ये पीस, तेरे भी घुटने में दर्द रहे ना, एक्सरे उक्सरा करवा लिए, बाद में काम आवेंगे। माँ, के बात होगी बाबू? तन्ने कोनी बेरा के बात होगी? मन्ने कोनी बेरा। या गलत कमाई की दवाई है, इसतै अच्छा तो मैं मर जाऊंगा, फिर या दवाई कोन ल्यूं। बाबू, किसी बात कहण लाग रहा है? तन्ने नू बेरा है, तेरे जाए पाछे मन्ने किसे किसे बोल सुणे हैं, तेरे भाई भाभी मेरे ते इतना किमे सुणाया है। सही सुणा, गलत के सुणा है? जिसकी छोरी रात भर घर तै बाहर रह जा, तो के सोचेंगी दुनिया? ना बाबू, तू गलत सोच। सोचना के था, सारे गाम ने बेरा है, भर गया तेरा ऐसे तो पेटा, और आ गई है। भाभी, अपनी जबान ने लगाम दे ले। गलत के कहण लाग रही है, सही ए कह है। रात भर कित थी तू? भाई, मैं काम पर थी। इसा कौन सा काम होगा जो तू रात ने करके आई है? थोड़ा दिन होवे के? बाबू, तन्ने भी तेरी बेटी पे विश्वास कोनी के? कुकर विश्वास कर ल्यूं? इतने रुपये, ये दवाई, कित तै आ गए ये? बाबू, मेरी मेहनत की कमाई है। चुप! मेहनत की कमाई। सच्ची बता, कित तै लेके आई है ये? माँ, सच्ची में मेरी मेहनत की कमाई है माँ। तू तो कॉलेज में पढ़े थी ने। मैं कौन सी मेहनत? माँ, कॉलेज में ही पढ़ूं और पार्ट टाइम में नौकरी भी करूं। हाँ, सही कहण लाग रही है। मन्ने नौकरी दिवाई इसतै। हाँ। तू कौन है? तैं करवाओगे ये काम इस पे? अरे ओ बेशरम, किमी तो शर्म कर ले, या तेरी भाण लागे है। अर मैं कौन हूँ? मैं तो इसके गेली कॉलेज में पढ़्या करूँ। इसने ही बताई थी मेरे तै, मन्ने काम की जरूरत है, ज्यां तै मन्ने काम दुआया इसती। फिर तू यो काम दिवाओगा के रात बिचाळा का? अरे शर्म कर ले थोड़ी बहुत। शर्म तो थमने आणी चाहिए। या तो पार्लर में काम करे है, वो भी मेरी भाभी के में। अर के कहो, बाहर होगी। या नू बोली, मेरा बाबू बीमार है, ज्यां तै मन्ने एक्स्ट्रा रुपये चाहिए। तो अगली नू बोली, एक दुल्हन है, उसने तैयार कर दिए, तन्ने एक्स्ट्रा रुपये मिल जाएंगे। या तो घर संभाल रही है और थम इसने ताने देओ हो। पार्लर में काम करे। तो बेटी, और बात थी तो तू हमने बता देंदी। बस बाबू, अगर तन्ने कोई भी बाहर का किमे भी कहेगा तो विश्वास कर ले के? तो गलती तो आंख्यां तेरी भी है ना। कानां सुणे इंसान ने भरोसा करना चाहिए। ये बोलेंगे के मन्ने, जिन्ने आज तक घर का खर्चा तक नहीं ठाया, कदे नू नहीं सोची मेरा बाप मरे अक जीवे। या बोलेगी के, जो मेरी माँ ने दवाइयां के रुपये तक नहीं दिए, ये मेरे पे क्यूकर इल्जाम लगा सके है? जे मैं गलत हूँ, जे सही हो, अपने अंदर क्यों नहीं झांकते ये? या बात तो तू ठीक कह बेटी। बस रहण दे माँ, थारे तै या उम्मीद नहीं थी। मैं तो मेहनत कर कर के ने रुपये दवाइयां का इंतजाम करूं और तम मेरे दामन पे दाग लगाओ माँ। बेटी। माफ कर दे लाडो। माफ तो माँ मन्ने कर दो। विश्वास रखना चाहिए था मेरी बेटी पे। यो समाज बेटी ने जीण तो कोन देवे। इसे इसे सवाल ठावे हैं, मजबूरी में हमने यकीन करना पड़ा उनकी बातां पे। तो ठीक सै बाबू, यकीन कर। अर मेरे ते ही घर ते धक्के दे दे अर मेरी घेटी में गूंठा दे दे। बेटी। फिर तेरा छोरा तने बड़े आला सेवा करेगा और बचा भी लेगा तने। क्यों शर्मिंदा करे? तेरे पाँव पकड़ लूंगा तो। म्हारे तै गलती होई है। हाँ, तन्नै बेटा होण का फर्ज निभाया है, जो बेटे नै नहीं निभाया। हम इनकी बातां में आगे, दुनिया की बातां में आगे, तन्नै गलत समझण लागे। बाबू, सब तै बड़ा कसूरवार तो मैं हूँ, जो मन्नै थारी सेवा कोनी करी। अर गुंजन, मन्नै भी माफ कर दिए। क्यों, नीटू नै आके इसी बात बता दी, उस तै हमनै नू लाग्या कि तू घर छोड़ के चली गई। भाई, मैं कौन हूँ माफ करण आली? माफ करण आला तो भगवान है। तमने जिसा मेरी गेल्यां करया, मेरे माँ बाप गेल्यां करया है, उसा थारे बालक थारी गेल्यां करेंगे। ठीक है, तन्नै बहू की बातां में आके कदे अपने फर्ज नहीं निभाए। कम तै कम नू देख ले, सुवासण तेरी भाण पढ़ाई का भी खर्चा काढ़्या है, बाप की दवाई भी ल्याई है, घर का बारे में भी सोच्या है। हमने ना बेरा था ये इतनी मेहनती है। अर गुंजन बेबे, सारी गलती तो मेरे तै हुई है, जो हंसता खिलता परिवार न्यारा करके बैठ गई। बस इसे का गुमान था कि मेरे ही आदमी कमावे, माँ बाबू रिश्ते के हो, सबने भूल गई थी। अर गुंजन, माफ कर दे। आज पाछै तन्नै किते जाण की जरूरत कोनी, इस घर नै मैं संभालूंगा। हाँ, और बाबू की दवाई भी टेम पै आवैगी। कर दे गुंजन माफ, के बेरा इनका पछतावा हो गया हो। मन्नै भाई थारे तै कुछ कोनी चाहिए, मेरे माँ बाप की सेवा कर दो, बस या ही बात हाथ जोड़ के कहूँगी। बेटी, अर बाकी थारी सलाह है। सेवा सेवा कोनी, तेरा रिश्ता भी करांगे। हाँ। अर तू कहो तो यो छोरा हमने पसंद है, तन्नै ठीक लागे है, तेरा साथ दिया है हर सुख दुख में, इनके घर क्यां तै बात कर लेंगे। बता बेटा, तन्नै गुंजन पसंद है के? इसमें तो जी गुंजन की मर्जी चालेगी, मेरी के चालेगी। बेटा, थारे घर क्यां तै बूझणी जरूरी है, एक बार बात कर लियो, फिर हम थारे घर नै आ जावांगे। ठीक सै जी। दुख जाएगा, सुख आ